बाज़ ज़हनन में ये ख्याल है तो तव्हां खे कहिड़ी ज़रूरत पई आहे जीअं सिंध जे उनवान खे मुंतखिब करण जी। हकीकत इहा है त असांखे सिंध धरती सां प्यार ऐं मुहब्बत आहे, छो त सिंध जी मिट्टी मज़ा असीं पैदा थिया आहियूं। सिंध जे खमीर में असांजे मिट्टी खे ॻोहियो वियो, सिंध जे पाणी में उन धरती से असांखे यकीनन प्यार ऐं मुहब्बत आहे। असांजो ईमान आहे त हिन पूरी कुर्रे अर्ज़ जे मथां, हिन पूरी धरती जे मथां अगर का इज्जत वारी धरती आहे, शान मकाम ऐं दर्जे वारी धरती आहे तो वह मदीना मुनव्वरा गुंबद खदरा जी धरती आहे। इन गाल जे मथां पूरी उम्मत जो इत्तफाक आहे। आले हदीस, उलमाए देवबंद, उलमाए बरेलवी, उलमाए गैर मुकल्लिदीन सभिनी जो इन गाल जे मथां इत्तफाक आहे त गुंबद खदरा जी सरजमीन जंहिंमें मदीने वारो साईं हींअर जलवा नुमा आहे, इहा धरती सारी दुनिया जे मस्जिदुन खां भली आहे, पर इहा धरती बैतुल्लाह शरीफ खां भी भली ऐं फज़ीलत आहे। उन धरती सां असांजी रूहानी मुहब्बत, रूहानी तअल्लुक आहे। सरजमीन हिजाज सां, सरजमीन अरब सां, या जेकी मजहबी मुकामात आहिनि उन्हनि सां असांजो रूहानी तअल्लुक आहे, जिस्मानी मुहब्बत आहे। उन धरती जे मट ऐं मिसिल असां कंहिं बि धरती खे नथा समझूं जेको मदीने वारी धरती सां असांखे प्यार ऐं मुहब्बत। उन रूहानी ताल्लुकात का बाद में अगर असांजे नज़रुनि में का मोहब्बत वारी, का इज्जत वारी धरती आहे त असांजी मिठी धरती सिंध वारी धरती आहे। छो त सिंध उहा धरती आहे जंहिंजे मिट्टीअ मझां अल्लाह जे कामिल वलीयन, अकमल औलिया, सुलहा, आबिद, जाहिद, सालिह, सूफी, दुर्वेश, कलंदर, अल्लाह जा बरगुज़ीदा बाना हिन धरती मझां पैदा कया विया। ऐं इन धरती जे अंदर चप्पे चप्पे ते जंहिं ज़िले में वञी, जंहिं तालके में वञी, जंहिं शहर में वञी तोखे वलीयन जा आस्थाना ऐं दरबारूं नज़र। ही उहा धरती आहे ऐं सिंध उहो वतन प्यारो आहे जो मुंहिंजे दिलबर मोहम्मद करीम पंहिंजे पाक हथनि सां या पंहिंजे कातबनि जे ज़रिए सिंध वारनि ॾे मदीने वारे साईं ख़त लिखियो आहे। न चई सुभान अल्लाह। मखदूम जाफर बूबकाई उन पंहिंजे किताब में लिखियो आहे ऐं इहा ॻाल्हि मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी भी लिखी आहे। इहा ॻाल्हि मखदूम पीर मोहम्मद रहमतुल्लाह अलैह पंहिंजे ब्याज में भी लिखी आहे त मदीने वारे साईं जॾहिं तबलीगी ख़त लिखिया, हरकल बादशाह खे लिखियो, ईरान जे कसरा खे लिखियो, नजश जे बादशाह खे लिखियो, उन वक़्त में मदीने वारे साईं सिंध वारनि ॾे भी ख़त मुहब्बत लिखियो ऐं मदीने वारे साईं जा असहाबी सिंध ॾे आया, सिंध में आया ऐं हिते तबलीग कयूं ऐं आदे रिसालत मआब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में उहा नबूवत वारी थदड़ी हवा जेका हिजाज मजा घुली, उन जा खुशबूदार झोंका, उन जी उहा लज़ीज़ खुशबू, उहा वणंदड़ सुरहान उन आदे रिसालत मआब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में सिंध धरती ते पहुची चुकी हुई। ऐं बाज़ मुहक्किकीन जे बकौल त सिंध जा माण्हू हज जे लाइ हुजूर जे दौर में मदीने पहुता हुया। हिकिड़ो सिंधी काबे जो तवाफ पियो करे, बहराड़ी जो माण्हू मक्के पाक में पहुतो, पुछा पियो करे त जे नबूवत जो ऐलान कयो आहे उहो सोणो मोहम्मद करीम किथे आहे। जेॾी महिल पुछा कयई त मदीने वारे साईं हुन नो वारद माण्हू उन सिंधी, उन सबा जे सिंधी के मदीने वारे साईं ॾिठो ऐं हुजूर आकाए दो जहां उन सां सिंधीअ में ॻाल्हायो, फरमायूं त अदा ओए